হ্যালো গাইজ জোহার মই আজয় তিরকি রৌর মুগে ফির এক নয়া ভিডিও মে ওয়েলকাম করা থি যে মান নতুন আহা সেমাকে আমার আদিবাসী ইউটিউব চ্যানেল মে ওয়েলকাম করা থি আর যে মান আগে সে মোর ভিডিও দেখালা সেমাকে ফির এক নয়া ভিডিও মে ওয়েলকাম করা থি তো গাইজ আজ আমি আহি তারসুসকের গাঁও মে আর এক তো দাদা মানে আদিবাসী কালচার ড্রেস বেচেলা তো ওকার জান আহি কাকা ড্রেস হয় কাকা নেই সিকে দেখবাই আর প্লাস সামনিকার জন্টু কারাম দুই তারিখ হয় তো ওদিনাই মানে দিছি দোকান দিবি বলছন শুন পাহি আর ফাইনালি গম নাই পাই কাকা ড্রেস হয় কা নেই তো আমি এখান দোকান থেকে যাবাই আর দাদাকে পুছবাই কি কাকা ড্রেস হয় আর দাম মাঙ্কের বারে পুছবাই তো গাইস রাউর মান ভিডিও বানাল রাখবা আর যদি চ্যানেল মান নাই হ্যাঁ তো চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করে দেবা আর একশো বাদ ভিডিও শুরু করে কার আগে রাউর মাঙ্কে বাতায় দিতে জন টু তারসুস একা হেকে তো ইকার একশো ইউটিউব চ্যানেল হয় আজ একা ব্লগ একা ব্লগ তো রাউর মাঙ্কে বাতায় দিতে ইকার ভিডিও নাই দেখা তো মই দি দেবাই নিচে বাটে নিচে বাটে হ্যাঁ নিচে বাটে দিয়ে দেবাই তো রাউর মাঙ্ক যাইকে দেখবা আর ইকার চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করে দেবা তো চলো আজকের ভিডিওকে শুরু করবাই দেরি নাই করকে তো গাইস ফাইনালি আমি পুগলি দাদাগর ঘর এতে দেখলবা তো গাইস ভিতরে রেডি করা থে বলে আমি বাইরে হই তো গাইস ভিতরে ঢুকে কর আগে দাদা কানেক্ট কাহে খুইছে আরে মাকে সব কইতে জহা এবার এই ভিডিও দেখাতো সে মাঙ্কে আজয় তিরকি আদিবাসী ভয়েস ইউটিউবার সেকি মই একটু আমি যে খেলতা চ্যানেল না পহলে বাতাই দিয়ে চ্যানেল বহুত খুশ হওয়ার কালকে দুই ছান নিয়ে আপনার তার এখানে আমার নামে আয় তো গাইস দেরি নেই করবাই চলা ভিতরে ঢুকিলা কেসে কেসে ড্রেস আয় কেসে নেই রর মাকে দেখাইছি তো গাইস ইনে পুরা রেডি কর কর এইখান নে দে শাড়ি লাগে ইটু নে শাড়ি শাড়ি আর ইটু কোট যে হাফ কোট হইলা নাকি তো গাইস দেখলবা তো গাইস পহিলা শাড়ি কে ডিজাইন দেখলা ভাই তো তারসুস থোড়া হেল্প কর দে দেখা কি মজা ওয়া কাছে দেখলা ইমান দবরা হান আর লম্বা করাল তো এই ঘর মে ভি নাই আটি তো কেতনা লম্বা হাইট বর্তমানে বর্তমানে তো 14.5 হাত হাই তো গাইস রোর মান দেখাত আমি রুম ভিতরে হাই কারণ বাইরে বতর তো থোড়ে বেয়া হাই হইলে আমি ভিতরে হাই রোর মানকে পুরা লম্বা করকে দেখাই নাই পারবো হইলে দবরা হাই আর রোর মানকে দেখাই দতি নাই তো বিশ্বাস নাই করে পারা দে দে তো গাইস দবরা হাই আর তো কেতনা 14.5 হাত 14.5 হাত তো বহুত বহুত লম্বা হাই আর নিয়া সে বেলত পিস নিকলি না কাগাল হিয়াস নিকলে বলে বেলতি
लगन कोट है टेंशन नहीं लगा थोड़ा मान के लगन भी मिली कपड़ा टेंशन नहीं लगा तो गाइस मैं को कैमरा से देखा भाई कारण ये कैमरा से रोड में दिखे बहुत था सफा नहीं दिखाते प्लस धुंधला धुंधला दिखाते तो मैं को कैमरा से रोड में के दिखाई थी साड़ी मांगे देखे कैसा लगला ये बतावा कमेंट में और लागी होले नंबर दे ही फोन करबा और गाइस इकर से थोड़ा कुन जाने खोजा थी बस माने जोंटू बिजनेस हमनी के कल्चर ड्रेस या जे भी पॉइलर और मांगे देखा ली वो बिजनेस के शुरू कखन केरे कखन से माने सेलिंग करे शुरू केरे से कर बारे थोड़ा कुन जान भाई दादा जान से तो बता देते हमनी के व्यूअर्स मांगे हमारा फिलहाल हो गेला खान 4 साल 4 साल हो गेला 4 साल हो गेला मोर एटू बिजनेस करा लाइटो मोरिसन को ना दुकान जा परमानेंट दुकान लिखी मैं घर से है करा ना और होलसेलर भी दो ना रिटेलर भी डिस्काउंट हो जाना होलसेलर रेट अलग अलग है और इन्हें होम डिलीवरी हो ना का होम होलसेलर जैसे बागरा हो गया सीएस टू वो सन वाले होम डिलीवर हो जाए एक तो दूसरे लगे थोड़ा प्रॉब्लम होला दुरिया होला वाले एक लगे नहीं करेला आवे लगे अलग अलग और होम डिलीवरी का चार्ज इसने माने एक्स्ट्रा लगल जाए ना का नहीं वो तो मिला दी लोकर में कितना कितना क्वांटिटी जाते कितना पीस जाते माने हुआ किन के घर हो माने दाम तो मिला जाए ला माने जो दे खान देर ले दुरिया जाकर रास्ता दुरिया रास्ता तो गैस रोड में तो बुझा था दुरिया जाकर तेल खर्चा किबा खर्चा तो उसने से मिला जाए ला और कौन एक तो गैस निजे आए के लेके तो बिसी भाल कारण रोड में जाना था एक कितना दूर से तूने कॉन्टेक्ट करवाए हो जाए करावे असन बात एक ठा होयला तो खर्चा के मिला मिली के दाम असन होयला नहीं हां और सब्जी मिला में और आगे जैसा देखन देखिए कि आगे तो होले 300 किया डिब्रूगढ़ और इने किबा की भी बहुत होने ऊपर असन के लगे ऊपर असन के लगे हम गाड़ी में भेजा दरी या तो असन गाड़ी में या नहीं माने सुविधा भी नहीं पा आगे रहे इखन लॉकडाउन के वजह से या करके ना ओकर पीछे नहीं खे और ने तो आज के वीडियो के बगरा लंबा नहीं कर भाई तो लास्ट में और एखान व्यूअर्स मांगे जदि साड़ी लगी तो कांटेक्ट किसन कर बनतो कैसे के बता दे या मैं डिस्प्ले में नंबर रही अगर मैं देख के जरूर जरूर मैं नंबर दे भाई ओके देख के कांटेक्ट कर ले हो लागो से और डायरेक्टली मोर नंबर के उठो मके बाबा जखनो भी कांटेक्ट करे पराला और स्पेशली हमनी के 2 तारीख करम अगले महीने कर अक्टूबर 2 तारीख तो 2 तारीख कारम है तो स्पेशली हुआ सेलिंग हुई हुआ बेचाई हुई माने हां असे हम दुकान रही कारम दुकान रही तो रोरमन एकने कांटेक्ट करके बात कर लो एक परबा और कारम जखन आबा रोरमन यदि लेगबे बिल्कुल स्विच आ बा सोचा था तो आए के लेगे परबा और एकने कांटेक्ट करबन होले कोनो डिस्काउंट्स हां होय परे तो गाइस इतना ऑफर और नहीं बाबा तो एकने यदि एडवांस कांटेक्ट करबा थोड़ा मोड़ा ऑफर भी हुई और स्पेशल कारम ऑफर ने हां कारम ऑफर और रर्मन जी सुई चावा इंटरेस्ट आए लेके के तो इतने चांस आए ऑफर भी है और मोर चैनल के बारे कोनो कहबे आदिवासी वॉइस ना आदिवासी वॉइस हां ये ब्लॉगर एक लाइक करबा शेयर करबा कमेंट करबा चैनल के सब्सक्राइब और बेल के बाय बाय।